नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। दकलय् न्हापां वसपोल सम्यक सम्बुद्धयात वन्दना। श्रद्धेय गुरुवर धम्मवती गुरुमांयात वन्दना। थकालिपिं गुरुमांपिन्त वन्दना। क्वकालिपिं गुरुमांपिं व थन झायादीपिं सकल उपासक उपासिकापिं, अथे फेसबुक मार्फतं थःगु छेँय् छेँय् च्वनाः स्वयाच्वनादीपिं बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिं, बोधि च्यानल मार्फतं थःगु छेँय् छेँय् च्वनाः स्वयादीपिं स्वया बिज्याःपिं सकल उपासक उपासिकापिन्त आयु आरोग्य निरोगी दीर्घायु जुइमा धकाः कामना यानाच्वना। सुधु दस्सं सुनिपुन्नं यत्थकामं निपातिनं। चित्तं रक्खेत मेधावी चित्तं गुन्तं सुखावहन्ति। थुकिया अर्थ खः, खंकां खंके थाकुम्ह, अतिकं सूक्ष्मम्ह, थः मन दुथाय् वनीम्ह थुजाःम्ह चित्तयात मेधावी पण्डितपिन्सं बसय् तयेमाः। चित्त बसय् तःसा तिनि सुख प्राप्त जुइ। ला, झीगु चित्त धइगु गय् ले धाःसा तसकं हे स्वये थाकु का। ला, खंकां खंके मफुम्ह। ला, गुलि गुलि झीसं ध्यान यायेबलय् नि थःगु चित्तयात क्वथिक स्वइ नि, उलि उलि हे सूक्ष्म जुयावनी का, तसकं हे सूक्ष्म जुयावनी का। ला, तसकं हे खंके थाकु का थःगु चित्त। ला, अन वइ थः मन दुथाय् मन दुथाय् वनी का, झीसं पने फइ मखु का। ला, गय् यानाः पनेगु ले धाःसा होश तयेगु का। ला, होश तयाः स्मृति तयाः गु मन पिहां वंगुयात चाःहिलेवं व स्वात्त लिहां वइ का, व स्वात्त कटे जुइ का। ला, उकिं दकलय् झीसं मेहनत यायेमाःगु हे ध्यान का। ला, ध्यान च्वनेगु धइगु हे थःत थःम्हं म्हसीकेगु, थःगु चित्तयात दमन यायेगु का। ला, झीगु चित्तय् ला विभिन्न प्रकारं छु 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 म्वाःमदुगु खँ वयाच्वनी का। ला, गबलें तं वयाच्वनी, गबलें लोभ वयाच्वनी, गबलें मोह वयाच्वनी, गबलें ईर्ष्या वयाच्वनी। ला, गबलें धाःसा नि न्हापा न्हापा वने धुंकूपति अतीतया खँ लुमंकाच्वनी। ला, अले गबलें मवनेगु भविष्ययापति, आः थथे यायेगु, थथे धायेगु, थन वनेगु, आः छु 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 योजना दय्काच्वनी का। झीसं होश जक तये मफुसा ला व मन ला गन थ्यनी गन थ्यनी का। ला, अय् यानाः तये मज्यू का। अय् यानाः तल धायेवं छु जुइ ले धाःसा थःत हे दुःख जुइ का। ला, मनय् छु छु वल वव याइपिं मनूत गय् जुइ ले? ला, तं वःसा तं पिकाल, लय्ताः वःसा लय्ताल, फिनां फी मफय्क, मला, मनय् छु छु वल अय् अय् यात धाल धायेवं हिसि दइ ले मनूत? हिसि दइ मखु नि। ला, उकिं ला, झीसं व्यवहार याःसाथं सी दइ का। व मनूत, मला, स्मृति दुपिं, होश दुपिं, मनय् बसय् मवंपिं अथवा मनय् बसय् मवंपिं। ला, अलग हे सी दइ का, झीसं व्यवहार यायेबलय्, खँ ल्हायेबलय् सी दइ का। ला, उकिं झी मनय् छु छु लुयावल, उकित झीसं वने मज्यू का। ला, मनय् बसय् वने मज्यू का। ला, मनयात थःगु बसय् तयेमाः का। आः झी ला विभिन्न मनय् लुयावइ नि। थथे यायेगु, अथे यायेगु, थथे धायेगु, अथे धायेगु धयाः झीत मनय् लुयावइ नि। व वयेसाथं झीसं छु बिचाः यायेमाल ले? अथे याये मज्यू धकाः झीसं पने फःसा, मला, झी दान यानाः शील कयाः ध्यान च्वनागु सार जुल का। ला, मनय् वः वः थें याना जुल धाःसा झी ला लिमलाः फमलाः ला दान बियाः शील कयाः ध्यान यानागु छुं नं ज्या मवः का। ला, गु कारणं यानाः छु जुइ ले धाःसा थःत नं दुःख जुइ, कर्पिन्त नं दुःख जुइ। ला, अय् ज्या धइगु भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु ले धाःसा अज्याःगु ज्या गबलें नं याये मते। आः झीगु चित्तय् ला कुशल नं वइ, अकुशल नं वइ का। ला, न्ह्याबलें कुशल जक वइ ला झीगु चित्तय्? ला, गबलें गबलें मभिंगु अकुशल नं वइ का। ला, अय् वःगुयात झीसं होश तयाः चाय्काः, मला, स्मृति तयाः, ए, थथे वय्‌के मज्यू, ला थथे याये मज्यू, थथे सने मज्यू, थथे हाले मज्यू धकाः झीसं होश तये साथय् छु जुइ ले, व ठ्याक्कै रोके जुइ का। ला होश मरुपिं छु जुइ ले, गय् गय् मनय् वल अथे अथे याइ का। ला, उकिं अथे याये मज्यू धयातःगु खः ला। मनय् बसय् वन धाःसा झी गृहस्थीपिं ला छु, त्यागीपिं नं हिसि दइ मखु का। ला, त्यागी जुयाः नं छु जुइ ले, मन चञ्चल जुइ का। ला, मन थातय् लाइ मखु का। ला, गुगु कारणं यानाः मेपिन्सं खनीबलय् छु जुइ ले, हिसि दइ मखु। ला, हिसि दुपिं त्यागी जुइमा, गृहस्थी जुइमा, मेपिनि यइ ला ले? ला, मेपिनि यइ मखु का। ला, उकिं झी हिसि दय्‌क च्वनेत छु यायेमाल ले, ध्यान यायेमाल का। ला, होश दय्‌केमाल का। ला, अले जक झी छु जुइ ले, दुःखं मुक्त जुइ का। ला, त्यागी जुयाः नं, मला, थ्व मन चञ्चल जुयाः, ला, मन थासय् तये मफयाः, मला, गय् दुःख जुल, मला, धकाः थुइका बीत आः जिं बाखं हे छपु बी का। ला, थ्व भगवान बुद्धया पालय् युपति बाखं का। ला, वसपोल भगवान सम्यक सम्बुद्ध जेतवन विहारय् च्वना बिज्याःबलय् यु थ्व घटना का। ला, अबलय् बराबर भोजन सःतीम्ह छम्ह सेठ दु, साहु। ला, अले व साहुथाय् भन्तेपिं बराबर भोजन बिज्याइयु। अले भोजन बिज्याज्यां अले च्वंबलय् झी मनूत धइपिं संगत गुणांक बुद्धि, बियु गुणांक फल धाइ नि। ला, न्हिं न्हिं मतलब बराबर त्यागीपिं खंबलय् ला, व काय्‌म्हेसिनं छु जुल ले, बुद्ध धर्मय् श्रद्धा दयावल का, व भोजन याकीम्ह साहुया काय्‌या। अले व काय्‌म्हेस्यां बराबर छेँय् बिज्याइम्ह भन्ते छम्हेसित वनाः न्यं का। जितः नं दुःखं मुक्त जुइ मास्ति वः, मला, उकिं जितः नं छगू उपाय कना बिज्याहुँ धकाः धाःबलय् भन्तें नं दकलय् पहिला व उपासकया काय्‌यात छु कन ले धाःसा दानया विषय कन का। दकलय् न्हापालाक छं शलाक दान या, मला, पाक्षिक दान या, बाछ्या छकः भोजन याकेगु दान या, अथवा लय् लय् भोजन याकेगु पति या, अनं वनाः चीवर दान या, मला, चतुष्पत्य धइगु झी न्हिं न्हिं दैनिक जीवनय् चले यायेमाःगु, मला, अय् चिज सामानत दान या धकाः पहिला दान यायेगु पति स्यना बिज्यात का। अले अथे व काय्‌म्हेस्यां दान दिन यात का। ला, उकिं झी मनूतय् घर गृहस्थी च्वंपिं मनूतय् कमाइ याना हइगु पति सम्पत्ति स्वंगू भागय् ला हे विभाजन यायेमाः। ला, दकलय् 1 नम्बरय्, मला, छगू भाग झी लगानी अथवा कमाइ यायेगुली, ज्याखँ यायेगुली छगू भाग, मला, थलेमाः। अनं वनाः 2 नम्बरय् छगू भाग धाःसा नि आः झी नयेगु त्वनेगु परिवार पाले यायेगुली व छगू भाग फ्यायेमाः। अनं वनाः 3 नम्बरय् छगू भाग ला हे बुद्ध शासनय् ला दान दिन यायेगु धकाः ला हे फ्यायेमाः। ला, झी दु धनयात स्वंगू भागं विभाजन यानाः झी जीवन अन सय्‌केमाः का ला। अले अय् याये धुंकाः अले हानं भन्तेथाय् वनाः न्यं वन। भन्ते, थ्व स्वयाः नं च्वय्‌यु पति छुं उपाय दु ला, दुःखं मुक्त जुइगु धकाः, थुलिं ला जितः मगात धकाः अले हानं न्यं वन। न्यं वंबलय् दु, अय्‌सा आः तिसरण हुँ ला, तिसरण धइगु छु ला, बुद्ध शरण, धर्म शरण, संघ शरण। मला, नापं छकलं धायेबलय् छु तिसरण। मला, तिसरणय् हुँ, अनं पञ्चशील का। पञ्चशील धाल स्यू ला? प्राणीहिंसा मयायेगु, खुया मकायेगु, व्यभिचार मयायेगु, मखुगु खँ मल्हायेगु, ला छु व काय्‌यःगु लाःगु पदार्थ मत्वनेगु धकाः न्यागू शील पाले या धकाः स्यना बिज्यात भन्तें नं ला। अले स्यना बिज्याःगु अनुसारं व काय्‌म्हं नं यात। यानाः उकिं नं दुःखं मुक्त मजू। अले हानं भन्तेथाय् वयाः हानं न्यं वन, भन्ते, थुलिं नं मगात। अझ थ्व स्वयाः नं च्वय्‌यु पति उपाय छुं दु ला धाःबलय् दु। अय्‌सा आः छं दशशीलय् च्वँ धकाः च्वय्‌यु पति शील बिल। अले दशशीलय् नं च्वन ला, उकिं नं दुःखं मुक्त मजू। आः थुलिं नं मगात भन्ते जितः, आः हानं थ्व स्वयाः नं च्वय्‌यापति छुं तः दल ला धाःबलय् दु धकाः अय्‌सां आः प्रव्रजित जु वा धकाः लखे भन्तें नं धाल। धाःबलय् वइ तयार का। ला वइ ला दुःखं मुक्त जुइमाःगु दु, मला मार्गफलय् लायेमाःगु दु। अले अय् जुयाः अले व मनू बुद्ध शासनय् प्रव्रजित जूवल। आः प्रव्रजित जुइबलय् मला सामणेर प्रव्रज्या जुइ, अनं वनाः उपसम्पदा धयाः भिक्षु जुइ। अय् जुइबलय् निम्ह गुरुपिं माः, मला आचार्य गुरु व उपाध्याय गुरु धकाः निम्ह गुरुपिं दइ। अले निम्ह गुरुपिं धाःसा आचार्य गुरु धइम्ह अभिधर्म पूवंक सःम्ह विद्वान्म्ह। अनं उपाध्याय गुरु विनयधर, विनय क्वातुक मला बांलाक अध्ययन यानातःम्ह। अले व गुरु निम्ह गुरुं ला न्हि न्हि व न्हू जूम्हपति भन्तेत यक्व हे नियमत कनी वं। अभिधर्म अनुसार नं थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू, थथे यायेमाः, अथे यायेमाः धकाः यक्व हे अभिधर्मया बारे यक्व हे मला ब्वंकी वं। ब्वं ब्वं वं लुमंके मफुतं व धुंम्ह भन्ते नं। ला लुमंके मफुतं, ओहो, गय् जक थाकु, गुलि जक नियम बाबा। छुं नियम पाले याये। ला यक्व जुल ला नं झी छु जुइ ले? आत्ते जाइ नि ला। अले अथे विनयधर भन्ते मला उपाध्याय नं, ओहो, आः नियम हे गुलि दु भन्तेपिनिगु नियम। लुमंला? 200 गुलि? ला, धाये फु का। ला, 227 वटा नियम। ला, कम ला का, छगू, निगू, च्यागू, 10गू खः ला का। ला, 227गू नियम। ओहो, उलिमछि ला पाले यानाच्वने मफुत बा। जि ला व ला सिक्क आत्ते चाल का। जि ला थुलिमछि नियम हे च्वने मफु। ला, गुलिं गुलिं व्यक्तिपिं ला, थ्व छु धाये, बुद्धि, स्मरण शक्ति ला गुलिस्यां यक्व दइ, गुलिस्यां कम जुइ का। गुलिस्यां यक्व याये फइ मखु नि, इमि क्षमता दइ मखु का। ला त्यागी जुइमाः, गृहस्थीपिं जुइमाः। ला गुलि गुलिस्यां धाःसा नि छगू निगू यां यां दक्व ढाके यानाः याये फुपिं नं दु का। गुलिं गुलिं छगूया अप्वः निगू ज्या याये फइ मखु इमिसं। सोचे याये फइ मखु। थुइके फइ मखु। ला, व नं थःथःपिनिगु संस्कार का। ला, दक्वसित अय् हेपय् यायेगु, घोचय् यायेगु मखु कि, थःथःगु क्षमता। सकलें अथे जुइ मखु का। ला, गुलिं गृहस्थीपिं हे का। ला, छेँय् परिवार कतनाः नं, मला लजगाः यानाः नं, बिहारय् ज्या दक्व याना बिया फु का। ला, अज्याःपिं दातापिं नं दु नि। ला, झीसं खनाच्वंगु दु खः। ला, आः गुलिं गुलिं आः थःगु छेँ छगू हे असिं याये मफयाः गय् दुःख सियाः, ला, गय् ख्वयाः जीवन हनाच्वंपिं नं दु नि। व छु ज्या ले धाःसा बुद्धि मदयाः का। ला, आँट चाँट मदयाः, बल शक्ति मदयाः। ला, व दक्वस्यां नं दइ मखु का व। ला, थःथःगु छु धाये संस्कार अनुसारं जुइ का। ला, अले गुलिं गुलिं धाःसा नि थें कमजोरी यक्व याये फइ मखु का। ला, अले अय्जूबलय् ला व भन्ते ला मनय् थातय् मलात, आत्ते चायाः झन छुं हे याये मफुत का, यक्व याकूबलय् छथाय् याये मफुत का अले। अले आः जि ला माल बा, ला, जि ला चीबर त्वःता वनेगु। ला, चीबरय् च्वनेगु धइगु अःपु मजू। ला, पिने स्वयेबलय् ला, ओहो, त्यागी जीवनय् आनन्द का ला। परिवार परिवार नं मरु, बिहारय् च्वन, याउँसँ सुख थें च्वं धकाः झीसं बिचाः याइ का। ला, त्यागी जुइ धुन ला, ओहो, त्यागी जुइ धइगु ला तसकं थाकु खनी का। ए, थथे याये स्यूसा ला जि ला वये मखु का। छेँय् आनन्द का, छगू जक परिवार। मला च्वंसा गाः धकाः झीत मनय् वइ का। ला, अथे आः थ्व भन्ते नं बिचाः यानाः चीबरय् च्वने मफुत का। चीबरय् च्वनेगु आँट हे मन्त का, बरकत हे मन्त का। ला, निराश जुयाः, छु जुल ले दुःख जुयाः, नये नं मयः, द्यने नं मफु, मला, जि ला च्वने मफुत। ला, थुलिमछि नियम जिं पालय् यानाः जि च्वने मफुत। आः जि ला चीबरय् त्वःता वनेगु धकाः मन स्यंकाः छु जुल ले, नये नं मयः, न्ह्यः नं मवः। याउँक नये नं मफुत, याउँक द्यने नं मफुत। अले अय्जूबलय् छु जुल ले धाःसा दक्वस्यां नं छु जुल ले, गंसि जुयाः म्ह मफयाः वन। अले अय्‌जूबलय् आः बिहारय् ला छम्ह निम्ह भन्तेपिं मखु, मला न्हापा भगवान बुद्धया पालय् ला द्वलं द्वः दु नि। अले ल्याय्म्ह ल्याय्म्हपिं सामनेरपिन्सं न्यन, गय् भन्ते, छपिनि छु जुल? रोग जुल ला? म्ह मफु ला? तसकं हे गंसि जुयावन छपिं धकाः लखे न्यन। ला न्यंबलय् जितः ला तसकं हे दुःख जुल। जि तसकं हे श्रद्धा तयाः दुःखं मुक्त जुइ धयाः जि प्रव्रजित जुया वयागु। तर थन ला तसकं यक्व हे नियम पालय् याये माःबलय् जिं नियम पालय् याये मफुत। जिं उलिमछि नियम पालय् यानाः जि च्वने मफुत धकाः जिं आः ला छुं हे याये मास्ति मवल द। मला छुं ब्वने नं मास्ति मवल, ध्यान याये नं मास्ति मवल, जि चीबर त्वःताः छेँय् वने मास्ति वल धकाः व मनया खँ दक्वं कन। ला, उकिं थ्व त्यागी जुइ धइगु नं ला विभिन्न प्रकारयापिं दु का। ला आः जक मखु, भगवान बुद्धया पालय् नं छु उद्देश्य तयाः व प्रव्रजित जुल ले? तसकं हे महत्त्वपूर्ण का। ला गय् श्रद्धा तयाः दुःखं मुक्त जुइ धकाः श्रद्धा तयाः ध्यान याःसां ला, त्यागी जूसां ला, ला मन निराश जुइ धाःसा, आः गुलिं गुलिं ला छु छु इच्छा तयाः प्रव्रजित जुइपिं दु का। ला प्रव्रजित जुल धायेवं आखः ब्वने दइ ला, विदेशय् वने दइ ला, मला बिहार दय्‌के फइ ला, छु छु इच्छा याना वइ का मनूतय्। ला विभिन्न उद्देश्य ज्वनाः प्रव्रजित जुइपिं ला झन हे ग्यानापु का। ला उकिं थ्व त्यागी जुयाच्वनेगु धइगु नं अःपु मजू। ला अले अय्‌जूबलय् आः अय् श्रद्धा तयाः वःम्ह भन्ते ला आः ला चीबर त्वःते मास्ति वयाः च्वनाच्वने मफये धुंकल। ला अले आः कन्हय् वं छम्हय्‌सित कन्हय् छु जुइ ले, एक कान द्वय कान मैदान जुयाः गुरुपिनिगु न्हाय्‌पनय् थ्यन। अले आः गुरुपिन्सं ला मला व चेलापाखे प्रति नं माया दु नि, मैत्री तयाः आः गय् याःसा थ्व परन्तु प्रव्रजित जुयाच्वने फइ ले धकाः मनय् तयाः आः जिमिसं ला थ्व भन्तेत तहलय् याये मफुत धकाः व गुरुपिन्सं भगवान बुद्धयाथाय् ब्वना यंकूगु का। अले भगवान बुद्धयाथाय् ब्वना यंकाः अले भगवान बुद्धं न्यना बिज्यात, मला छिपिं छाय् वयागु धकाः न्यना बिज्याःबलय् खः भन्ते, मला खः भगवान स्रष्टा, थथे भन्ते छम्ह यानागु, तसकं श्रद्धा तयाः मला दुःखं मुक्त जुइ धयाः उद्देश्य तयाः वःगु। आः यक्व जिमिसं स्यनेकने यानाबलय् व नियमय् च्वने मफयाः आः चीबर त्वःताः वनेगु धकाः मन स्यंकल। मला शासनय् याउँक सुखपूर्वकं च्वने मफुत। ला अय्‌जुयाः थन छपिन्थाय् ब्वनागु धकाः गुरुपिन्सं कन। अले कंबलय् भगवान बुद्धं न्यना बिज्यात, खः ला, अथे जूगु खः ला धाःबलय् व न्हूम्ह भन्तेनं नं खः भगवान स्रष्टा, जि उलिमछि नियम पालय् यानाः जि ला च्वनेगु आँट हे मन्त। जिं नियम पालय् यानाः च्वने मफु धकाः धाल। अले अय् धाःबलय् भगवान बुद्धं ला स्यू, मला उपाय दु। अय्‌सा छगू नियम पालय् याये फु ला धकाः न्यन। ला छगू धाःबलय् ला अःपु मजू ला? अःपु कि थाकु? ला यक्व जुयाः धयाः याये मफु। आः छगू ला याये फु। छगू ला सा ला याये फु भगवान स्रष्टा धकाः लखे धाल। धाःबलय् व छु ले धाःसा थःगु चित्तयात स्वयेगु छगू जक। मला झी चित्तय् ला विभिन्न प्रकारं छु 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 वयाच्वनी नि। व हे छगू जक होश तयाच्वनेगु का। मला उलिमछि नियम नं पालय् यायेमाः। मला उलिमछि अभिधर्म नं वय्‌केमाः। छगू जक थःगु चित्तयात छगू जक स्वयेगु। ला 227गू नियम धाःसां, ला भिक्षुणीपिनिगु 311गू नियम धाःसां नं छुके दुने लाः ले? झीगु हे चित्तय् दुने लाः। ला चित्त छगू स्वयाच्वन धायेवं मला व दक्व नियमय् नं थुके दुने लाः, लाः कि मलाः? लाः नि, ला। खास ला झीगु चित्त हे शुद्ध यायेगु का। मला। अले अय्‌जूबलय् व छगू सा ला याये फु धकाः लखे व भन्तेनं धाल। का धाःसा अय्‌सा थःगु चित्तय् मला छु वःगु खः व चाय्‌काच्वँ। कुशल वल ला, अकुशल वल ला, मला, अतीतय् पिहां वन ला, भविष्यय् बिचाः याः वन ला, ला अतीतय् थ्व भविष्यय् छ्वये धइगु तसकं अप्वः। ला, तर गु वर्तमानय्, गु क्षणय् झीसं छु यानाच्वनागु धकाः चाय्‌काच्वनेगु तसकं थाकुं वः। ला, थःगु चित्तयात ज्वनेगु, थःगु चित्तयात स्वयेगु धइगु अःपु मजू का। ला, तसकं थाकु का। थाकुगु मयाकं सुख जुइ मखु, अथे खः। खः ला? अले अय्‌जुयाः अले वं अय्‌सा थ्व चित्त छगू ला जिं मला बसय् वने मखु। मला चित्तयात थःगु बसय् तये धकाः स्वीकार याये वं अय्‌सा का धकाः अले भगवान बुद्धं थ्व गाथा धयाबिज्याःगु का ला। सुदुद्दस्सं सुनिपुन्नं यत्थ कामं निपातिनं चित्तं रक्खेत मेधावी चित्तं गुन्तं सुखावहं ति। ला थुकिया अर्थ छु ले? खंकां खंके थाकुम्ह, अतिकं सूक्ष्मम्ह, थः मन दुथाय् वनीम्ह, थुजाःम्ह चित्तयात मेधावी पण्डितपिन्सं बसय् तयेमाः। चित्त बसय् तःसा तिनि सुख प्राप्त जुइ का ला धकाः थ्व गाथा तयाः, थ्व अर्थ तकाः वसपोलं कना बिज्याये साथय् व भन्ते सहित अन यक्व मला भन्तेपिं स्रोतापत्ति फलय् प्रतिष्ठित जुल। ला, अन वनाः दक्वं दातापिन्त नं थ्व सार्थक जुल। ला, थ्व धर्मया खँ न्यनाः। आः खँ नं खः नि, ला, थ्व चित्त धइगु गय् ले? ला, गय् चित्त? गुबलें स्वये नं, ध्यानय् थःगु चित्त थःम्हं स्वये नं, नं कि मनं? नं ला? नं कि मनं? ला, ध्यान च्वंपिन्सं नं, हां? ला, ध्यान च्वंपिन्सं नं, ध्यान च्वने मच्वंपिन्सं मनं का। ला, मुख्य ला झीगु चित्तयात छु यायेगु ले? स्वयाच्वनेगु का। ला, गु थःगु चित्तय् छु छु उत्पन्न जुयावल। ला, मिकातृष्णा शिविर ध्यान च्वंवंसां नं, मला, अनं न्याः वये धुंकाः झी दैनिक जीवनय् नं झीसं होश तयाच्वनेमाः का। मला, झीगु चित्तय् छु वयाच्वन? कुशल वयाच्वन ला, अकुशल वयाच्वन ला? मला, तं वयाच्वन ला, ईर्ष्या वयाच्वन ला? व चित्त धइगु पलख नं सुंक च्वनी मखु का। ला, झी त्यानुल म्हाल धयाः झी शरीर आराम काइ नि, तर चित्त गबलें नं आराम काइ मखु का ला। ला, न्ह्याक्व हे असिं जूसां नं व चित्त ला गबलें गन वनाच्वनी, गबलें गन वनाच्वनी, ला? झीसं पने फु ला? पने फइ मखु ला, गन गन सुसु लुमंकाच्वनी, गन गन वनाच्वनी, गाडी नं म्वाः ला, उकित प्लेन नं म्वाः, टपक्क टपक्क नं वने फु। ला, गन गन च्वंपिं मनूत नं लुमंके फु। ला, गय् गय्, मला, सोचे याइ। ला, भविष्य वने धुंकूगु सोचे याइ। मला, हानं अतीतय् वने धुंकूगु पति सोचे याइ। गु भविष्य वये मवःनिगु सोचे याइ। वयेनिगुलिं जक ब्वाँय् वनी का झीगु चित्त। कि अतीत, कि अनागत। मला, वयेनिगुलिं जक ब्वाँय् वनी का। मला, कि उकी मखुसा उकी, उकी मखुसा उकी। झीसं बांलाक ध्यान तयाः, मला, झीसं होश तयाच्वँ, व चित्त धइगु गबलें नं सुंक च्वनी मखु का। ला, मन दुदुथाय् वनी का। ला, व चित्त ज्वनेत छगू हे जक उपाय छु ले धाःसा स्मृति तयाच्वनेगु, होश तयाच्वनेगु। मला, गु इलय् झीगु चित्त छु यानाच्वन? बांलाःगुलिइ लगे जुयाच्वन कि बांमलाःगुलिइ लगे जुयाच्वन? बांमलाःगुलिइ लगे जुइसाथं थःम्हं थःत न्वये माल। ए चित्त, अय् सोचे याये मते, मला, अथवा अथे वने मते धकाः गु होश तयाः चाय्‌साथं व चित्त ल्याहां वइ का। अले झीसं होश मतःसा ला वनी का, गन गन वनाः सुथ सुथ छु छु धायेमाः, छु छु यायेमाः, दक्व हे मनं सिधय्‌के यंकी का। ला। अले गु कुशल गबलें ला भिंगु नं बिचाः वइ नि झीगु चित्तय्। मला थथे याये, अथे याये, ध्यान याये, मला त्याग याये, दान याये, विभिन्न झीगु चित्तय् अय् नं वइ नि कुशल। अले गु कुशल चित्त वःगुत, ए, थ्व ला बांलाःगु बिचाः खः, थ्व झीसं यायेमाः धकाः झीसं चाय्‌काः याना वन धाःसा ला सुनां यात वइत छु प्राप्त जुइ ले? सुख प्राप्त जुइ का। ला मन दमन याःपिन्त सुख प्राप्त जुइ, मन दमन याये मफुपिन्त दुःख जुइ। ला गयोपिन्सं दमन याये फइ ले धाःसा बुद्धिमानपिं, विवेक बुद्धि दुपिं, संस्कार दुपिन्सं थःगु चित्तयात थःम्हं दमन याये फइ का। ला बुद्धि मरुपिं, ला विवेक बुद्धि मरुपिं, मला चलाख मजूपिं, प्रज्ञा मरुपिन्सं याये फइ मखु का। ला न्ह्याक्व हे मेहनत याःसां नं याये फइ मखु का। ला उकिं झीसं नं मला बाखं न्यनागु अनुसारं झी थःगु चित्तयात थःम्हं दमन यानाः, थःगु चित्तयात थःम्हं स्वयाः, मला मार्ग सुख, फल सुख, निर्वाण सुख प्राप्त याना काये फयेमा धयाः बाखं थन हे क्वचाल। थौं विशेष रूपं झी पुण्यानुमोदन यायेबलय् लक्ष्मी नानी न्यत पुचःया पुचः नायः ला लक्ष्मी नानी वय्कः मरु थौं 7 न्हु दत ला पुण्यतिथि। वय्कः खःथाय् ज्यूथाय् जन्म कायेमा। न्ह्यागु हे कुलय् जन्म जूसां नं बुद्ध शासन दुगु कुलय् जन्म जुयाः ला जरा जाति व्याधि मरण मुक्तगु निर्वाण प्राप्त याना काये फयेमा धइगु कामना यानाः पुण्यानुमोदन याये। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयः। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयः। इदं नो ञातीनं होतु, सुखिता भवन्तु ञातयः। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु। थ्व भिडियो छिकपिन्त गथे ताल? यःगु खःसा लाइक यानादिसँ, अले सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइब यानादी धुंकाः लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व लिक्कसं च्वंगु गं तीगु ज्या छिकपिन्सं मोबाइलपाखें नं यानादी फइ। मोबाइलय् नं सब्स्क्राइब यानादिसँ, लिक्कसं च्वंगु गं तियादिसँ। थुकथं सब्स्क्राइब व गं तीगु ज्या यानादिल धकाः धाःसा धर्मकीर्तिया युट्युब च्यानलपाखें गुलि नं भिडियो अपलोड जुइ, व फुक्कया नोटिफिकेसन छिकपिन्त वयां तुं च्वनी। भवतु सब्ब मङ्गलम्। साधु, साधु, साधु।